अउ जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं हरंव तुंहर मन के कटप्पा मामा, अउ हमन अभी दंतेवाड़ा जिला म संगवारी हो। ए का जगह हे भाई, बता? परसपाल। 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 त मतलब का हे जगह घूमे के, अइसे फेमस जगह का हे? आप जो आए हो ट्रैक के लिए, आपको डोलकल ऐसा। ये जगह आप देखने जा रहे हो। हाँ। वो डोलकल है जो पहाड़ी का नाम है, जो गांव का नाम है परसपाल। ऐसा, गांव का नाम परसपाल। मतलब वो ट्रैक जाओगे आपको 4 किलोमीटर पैदल। ऐसा, 4 किलोमीटर। और ट्रैक कौन सा साइड जाबो? इस तरफ। एती ल जाबो। जी। ठीक है। ठीक। तो नहीं, त संगवारी हो, एमा नंबर उम्बर डाल देथंव। अउ एक झन के किराया कितना भैया? 20 रुपया। 20 रुपया। ये देखा संगवारी हो, जानकारी होगे, डाल डरे हन। अउ एती बर हमन जाने वाला हन ट्रैकिंग मा, दही साइड नीचे कोती ले। त ढोलकर पर्यटन समूह संगवारी हो, जगह के नाम हे। Hello, hello sir, hello, hello, hello. संगवारी हो, आज हरे न्यू ईयर के दिन, आज हरे 1 तारीख, 1/1/2024 संगवारी हो। नीचे म रहिथे आलू अउ 2024 भालू, चालू। ये हवय सबसे बड़े भालू। ऊपर से गिरा बम, 2023 गायब। खत्म। खत्म। मजा आना चाहिए बस। संगवारी हो, एदे चालू होगे। अरे कति ल जाना हे, पूछ ले बा भैया। एदे चालू हे एती बर ले हमर ट्रैकिंग एरिया। चला देखथन का का हमला देखे ल मिलही एती बर संगवारी हो। अउ पूरा एती तो घुंघुर बरसत हे। ढोलक बजाता हुआ गणेश भगवान के मूर्ति प्रतिमा वही है, नहीं सानू जी? चला चलथन। संगवारी हो, जाते छन ट्रिप म, पता नहीं कति बर हे मंजिल, कति मिलही नहीं पता। कहाँ दे हे, यहाँ दे। ओ देखा संगवारी हो, ओती बर जाबो। त संगवारी हो, मोर दोस्त मन आप मन ला कुछ बोलना चाहत हे, सरप्राइज देना चाहत हे। Happy new year यार। संगवारी हो, मेरे मन हा फोटो अभी तक के खिंचवाते हे, अउ मैं अपन दिखाना चाहत हूँ दोस्त, अपन प्रिय मित्र सानू पंडित जी को। देखो, बेचारा दिखे नहीं, मैं एखर सहारा हूँ। संगवारी हो, दे यही जगह ले स्टार्ट हवे कैंप ह। ट्रैक करने का समय 8:30 से 2:30 बजे तक है। वही ओइसने मूर्ति हवे ऊपर म संगवारी हो पहाड़ के। अउ 20 रुपया ले हवे एखर जाए के। तो चला चलथन, अगर बिन बताए आतेन जातेन ना, त एतको पैसा नहीं लगतिस। ठीक है संगवारी हो। आओ विशाल भाई। सब बढ़िया। खाना हूँ। पे, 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 पे। टे, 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 टे। चोटी मास्टर, अउ हवन। का कहत रहे सुनील, बता ना रे, बता एखर बारे में कुछ, रुक। बहुत बड़ा जंगल है, जंगल के बीचों बीच गणेश जी की मूर्ति है यहाँ, और जो गाइड है वो 500 रुपये पर आदमी का लेने को बोले, तो हम लोग बिना गाइड का आए हैं, खुद से जा रहे हैं यहाँ। खुद से जा रहे हैं अपने रिस्क से। मिलता है नहीं मंजिल। अपने रिस्क से जा रहे हैं। हम सब चला। ए दिखा संगवारी हो, चलत हवय। मिनी झरना। पानी, मिनी झरना, ट्रैक के एरिया। चला चलथन। व्यू देखो ये गाइस, बहुत ही सुंदर जगह है यहाँ पे। इधर का नज़ारा खुशकास बहुत अच्छा है। कैसा लगा भाई नज़ारा यहाँ का? बहुत बढ़िया। घने जंगलों में हम लोग घूमने आए हैं बस्तर की इस महान पावन धरती पे। बस्तर नो हे, दंतेवाड़ा हे। संभाग। हाँ, कुटुम्बसर की गुफा संगवारी हो, याद आइस हे, भीमहोरा दिखाहूँ त आप मन ला बोले रहे मैं कि कुटुम्बसर के गुफा समझ ले हे। अउ हाँ, भीमहोरा नो लकड़ी हे। दंतेवाड़ा की पावन भूमि में आप लोगों का देखो संगवारी। बहुत अभिनंदन है। और देखिए ये नजारा, पेड़, जंगल, झाड़ी। का नांग? आदि मानव। इच्छाधारी नांग होना ही चाहिए यहाँ। इच्छाधारी नांग होना चाहिए। यहाँ का हे शेरा? बोल ना रे, का हे इहाँ रे? यह डायनासोर के बहुत अधिक मात्रा में मैं ज्यादा कुछ कहंव नहीं संगवारी हो, जब जंगल देख सकत ह तभे इहाँ समझ सकत ह कि पुलिस मतलब कहे के मतलब फॉरेस्ट विभाग मन कइसे रहत होही, अउ तभे नक्सली मन ह रह सकत हे, नहीं रहे। नक्सल प्रभावित क्षेत्र। ये नक्सल प्रभावित क्षेत्र है दोस्तों, हम अभी कुछ नहीं बता सकते आपको। चलो बने रहे वीडियो में। संगवारी हो, नंदू ह ऊपरेच म चढ़े फोटो खींची के। अउ ये हरे नेचुरल पूल। चल रहे हैं ऊपर की तरफ। संगवारी हो, आप मन जरूर आओ। बहुत अच्छा। संगवारी हो भी, अउ जंगल जात हन अंदर। चला त। चुप रह। चला। ये जहाँ जरूर कुछ न कुछ कांड होए संगवारी हो। सैंडल। सैंडल मिले हे त। आशुतोष ला दे दे रे, ले दे। कैसे लेबे त? तो देखा संगवारी हो, चढ़ाई मन ला। जबरदस्त। अभी ढाल हे रे, देखो रे, लइका मन रे। दोला देख खुद विधा ला, वही टोरी से पेड़ ला। तो ये देखा संगवारी हो, ये जगह ले अभी अपन ला जाना है ऊपर। अभी तो कुछ आधा रास्ता नहीं आए हमन ह, अभी बहुत आगे जाना है। करीबन हमन 2 किलोमीटर अंदर आ गए हन जंगल के। अउ ये देखा संगवारी हो, अमर बेल ला बहुत बड़े हो गए हे लता ह एकर। ये देखा हमार सुपर मॉडल मन ला, युवा बैच के मन ला। तो देखा संगवारी हो, पूरा रास्ता पेड़ काट काट के बनाए हवय। अउ एती बर नाला हवय, नदी नाला टाइप के। अउ अभी आधा रास्ता में पहुंचे हन, ओकर बाद अउ देखाबो आप मन ला। मत बे, गिर जाबे त। ले तो। ए दे झूलना झूले ला हे, अब गिरबे त। गिर जाबे रे। चल, हो गए, हो गए। एला बनाए छे कावे उसने बस। बाकी मजबूत हे भांचा ह। तय मत करो दे, बैठत दू। मोगली मन तो इसने ये वाले बनही एक नंबर। हाँ, तबाही। हे, हे, हे। भाई, तोर वजन ला नहीं सही सके रे। चल, चल, चल। ये दे। चल। नीचे आ गए। देख तो बे, देवती के नदिया मन ला तेन हे। पानी के दिन। आर्टिफिशियल पुल, ये मानव के द्वारा बनाया गया है, जिसमें हिम मानव। मशीन का यूज नहीं किया गया है। हिम मानव संगवारी हो, देखा नदिया ला, अइसने में पिक्चर उच्चर शूट होथे। हाँ, चला। तो ये देखा संगवारी हो, अउ अभी खड़ी चढ़ाई हे। हाँ? अभी हम लोग बस 2 किलोमीटर बस आए हैं। अभी हम लोग को बहुत सारी कठिनाइयों का सामना करना पड़ेगा। 2 किलोमीटर और बचा है। हाँ। जैसे जैसे आगे जाएंगे, वैसे वैसे कठिनाइयाँ बढ़ती चली जाएगी और चढ़ाई चली जाएगा। तो हम लोग बेसिकली अब आगे बढ़ते हैं। बढ़ते हैं। चलिए, चलो चलते हैं। वीडियो बना देते हैं। संगवारी हो, झूलना झूल, कदम के फूल। अरे। तो संगवारी हो, ये जेन जड़ हे, तेन बहुत पुराना हे, वो करीबन हो सकथे हा एक आध हजार साल पुराना, मैं अनुमानित लगा सकत हव। अउ इमन झूलत हे, सब थक गे हवन। महूँ झूले हव भाई, लबारी नहीं मारव। बहुत मजा आथे। ओखर बाद पैर ला आराम मिलिस हवय। तो ये देखा, अउ संगवारी हो, अउ अभी खड़ी चढ़ाई, मतलब 1 घंटा के, 1-1.5 घंटा मान लेवा ऊपर जाए बर लगही। अउ पद यात्रा चलथे हवय हमर, रुकत हन, फेर चलत हन, धीरे धीरे आगे बढ़त हन, है ना। चला संगवारी हो, हमन ला 3 घंटा हो गे चलत, अउ अभी तक हमन ला मंजिल के प्राप्ति नहीं होए हे। अब ये तो देखा, ये दे, मैं एक चीज दिखात हव आप मन ला। पथरा। ये देखो, बहुत बड़े भीमशिला ये जगह खड़े हे। ये बैठे के बनाए हवय ये जगह। ये देख, घेरे घेरे के। अच्छा। हाँ, देखा, अभी वो चढ़ना है टॉप में। चला। संगवारी हो, चढ़त हन धीरे धीरे, एक एक करके। नीचे देखा मन ला। संगवारी हो, अभी अउ खड़ी चढ़ाई बचे हवय, एडवेंचर के लास्ट पड़ाव है। देख लो, पूरा खड़ी खड़ी चढ़ाई। देख लो, हमर संग में हमर दोस्त भी आए हे, बेचारा हे, इतना दूरिहा मदद करे हे। सबके हालत खराब हो गई। हाँ बे, हाँ, आत हँव रे, आत हँव। हाँ, देखा, अभी वो चढ़ना है टॉप में। चला। संगवारी हो, चढ़त हन धीरे धीरे, एक एक करके। नीचे देखा मन ला। अब संगवारी हो, जेन धूप हमन ला देखे ल मिलत हे, सूर्य नारायण के दर्शन अभी होवत हे, बहुत चोटी में एक बात। तो चला, मैं दिखात हूँ आप मन ला। चल जल्दी रे। रुक ना भाई। वो नहीं चढ़ सकत हे, वो जगह नहीं चढ़ सकत हे बे, बेचारा खींच देना वाला रे। जा। देखा ना, देखा, देखा, देखा। तो पहले आतिस नहीं। दिखात, अभी ऊपर चढ़बो, अभी अउ बचे संगवारी, ओदे बैठे हे टूरा मन हा। अउ ओदे हमला दुहा जाना रहिस, ओ गणेश भगवान के जेन मूर्ति हे तेन ओ पहाड़ में हे, लेकिन एतके म हालत बेंड हो गया, वो में नहीं जान, जाबो नीचे। शंकर जी के मूर्ति है ना? हाँ, भोले बाबा के दर्शन हो गए। ये देखा, वादिया, चलो ऊपर में आप मन ला दिखात हूँ, ऊपर में का है। भांचा कैसे दर्शन करत हे वो जगह। महाकाल के शरण में हस त फिर कुछ है नहीं है रे, चल जा। जा, बड़ा आशीर्वाद है तेरे को, जा। बस्तर। तय का सद में भांचा। अरे चुप जा। ये देखा संगवारी हो। ये देखा। अबे फोटो का आप ही भर जाए। हाँ भाई। तो देखा संगवारी, पुस्तक वाला जगह में है। ले ठीक है, रखा था, आ जाए, पाँव पर था। अबे रुक, अबे एक संग जाबो रे। पहुंच गए था, संगवारी हो, देख सकत ह रास्ता बीहड़ इलाका, अउ हमन जावत हन गणेश भगवान के दर्शन करबो कहिके। भोलेनाथ के तो हो गए, देखथन का स्थिति है एती बर के। डिस्कवरी है। तो संगवारी हो, ऐसे जगह पे आप लोग फंसोगे तो आपको कैसा जीवन व्यतीत करना है वो हम आपको बताएंगे। चलो चलो हमारे साथ। भाई भाई मत जा, नहीं जान भाई, नहीं जान, नहीं जान बे। संगवारी हो, अभी हमन हा ओती ल घूम के आत हन, तभी हमन कोन जगह पहुंचे हन पता है? जेन कना हमन झूलना झूलत रहेन, ओदे भाई मन बैठे हे, तो ओहू मन हा अपने पड़ोसी गांव के, मतलब काय रे? सरगांव। सरगांव के, सरगांव के। अउ ये हरे हमर थेगनी, थेक थेक के ऊपर चढ़े है ना, वो अभी तो उतारू है, सब पूरा पसीना पसीना, हो, लेकिन पसीना पसीना हो गए है ना, अभी नहाए नहीं है, अभी जाके नहाबो हमन हा। त चला संगवारी हो, चलथन। फाइनली अभी बजे है, कै बज गे भाई? कोनो बता तो रे। 11 बज के 37 मिनट, 37 मिनट्स। 11:37 हो गए है। अउ हमन अभी जेन सवेरे चढ़े रहेन 6:50 में, तेन अभी उतरत हवन संगवारी हो। पूरा हालत बेंड हो गए, नहाए धोए नियन, जाके अभी नहाबो धोबो, फिर देखबो का करना है। अति भूख लगा संगवारी हो। हो। मैं नई चघाव कहत रहे, तब हो नई लेगन, गाड़ी में नई बैठारन कही, त चघ गे हंव। जबरदस्ती। अउ जबरदस्ती। अब का करंव, पूरा लस त पड़ गे हंव। अही तो मरना है संगवारी हो। है ना गा? तो चला संगवारी हो, मिलथन। संगवारी हो, ये दे हमन हा ममा भाचा मंदिर आ गे हवन। ये देखा ममा भाचा तालाब, अउ आशुतोष के गलती की वजह से वो हमन तो बड़े तालाब नहाए ल जाबो कहत रहेन, ते छोटे तालाब ले लाइस हवय। हम भुला गए भाई, हमर पैसा दे, हम खा जाबो, भूख लगा ऐसे के भी। चला जल्दी बैठा भाई, नहाना है यार, 1 बज गे संगवारी हो, नहाए नहीं है। ए दे तो तोरो फोटो आ गे रे ले, तो कुछ बोले कर। संगवारी हो, बैग वैग लटका लिए हम सब, अउ जात हन नहाए बर। हाँ, अभी बोलिस गा कोंदा लइका, कोंदा रहिस हे, बिकट टाइम ले होही है। ये देख, तालाब मिल गए हमन ला। सब जाहन नहाए बर। ये देखा संगवारी हो, मामा भांचा मंदिर हमन आ गे हन दंतेवाड़ा के। नहा के ओती बर ले मस्त नहा धो के आए हन। अउ एती देखथन का हे मामा भांचा मंदिर हे, एमा कौन सा भगवान के मूर्ति हे। एती बर देखा पूरा गार्डन भी हे बढ़िया घूमे उमे बर। चला। जय भगवान, कैसे हालत हरे भूख मरे। बजरंग बली का? बजरंग बली नो हे, गणेश भगवान हे वहाँ। गणेश भगवान अउ विष्णु भगवान नहीं पिए? नरसिंह रे मामा, विष्णु भगवान मामा नहीं किथे, हाँ। चल, शेरा। भाई, जय श्री राम। जय श्री राम। जय श्री राम। ओदे संगवारी हो, आशीष बैठे हे। होगे संगवारी हो दर्शन, नरियल खाए हे प्रसाद। अब चला चलथन, बैठबो, अब कुछ खाबो आबो संगवारी हो, फिर धीरे धीरे घर भी निकलबो। होगे, घूम लिए, तो फिर खाना उना अब बताओ धीरे ला धीरे निकलबो कि मैं हमन। वो गाड़ी में चढ़ गए रहे, दूसरा भूल ले रहा हूँ। नहीं रहा, दो स्कॉर्पियो में चढ़ गए रहे। ओ, ध्यान नहीं देत रहे मोबाइल के धुन में। उमन कुछ नहीं कहत ना, कैसे यार, कहीं कहत, अरे, पलट के देखे तुम ना। चला ठीक, तो ठीक है संगवारी हो, मिलथन आगे आप मन से। तो संगवारी हो, हमन ह आ गे हन चित्रकूट, काबर घर जाबो। तो खाए नहीं है कुछ सब झन सबेरे के, तो खाना उना खा लेबो। अउ विशाल ला देखा था, बस्तरिया स्टाइल। देखो संगवारी हो, पतरी उतरी लगत हे। सुनील, अंडा कितना बोली थी? तो ये संगवारी हो, खाना आ चुके हैं। हाँ यार, लड़का हम दम लेके। बस, ये तीसरा है ना? चटनी ला लो, चटनी। अचार ला लो, अचार। अचार। अचार सर, अचार। हाँ। हमारे है चिकन, वेज सब्जी, चटनी, अंडा करी, दाल। अउ दाल नहीं मंगात हरे, रसई ल नपा डरे हन बिकट कन, देखत हस रे। संगवारी हो, हमन बस्तर ले निकल गए हन। हमन अब पेट्रोल पंप बंद रहिस हवय। हाँ, डीजल नहीं मिलत रहिस हे, इहाँ मिलत हे। पेट्रोल पंप मिले हवय, वो पूरा फुल करा देबो, फिर टेंशन खत्म। टेंशन खत्म संगवारी हो। ओकर बाद हमन केशकाल यहाँ से लगभग 80 किलोमीटर हे संगवारी हो, यहाँ से केशकाल, फिर धमतरी, रायपुर, ऐसे मतलब निकलत जाबो। अउ रायपुर में विशाल मन ला छोड़बो, कति बर हे विशाल, ओदे खड़े हवय, आवत हे। अउ सब बाकी झन मन गाड़ी अंदर बैठे, देख बाल बनावत हे। ले देख, डीजल मिलिस नहीं? हाँ। आज बंद हे ना, हड़ताल हे, हड़ताल चलत हे। 150 रुपये लीटर में। तो संगवारी हो, मिलबो आप मन से रात के घर जात ले 12-1 मानी लेवा नहीं दे। तो ठीक है संगवारी हो। अउ संगवारी हो, अभी कोंडागांव में, कोंडागांव अउ पानी पियत हे आशीष सर, अउ एती बर सब बैठे हे। तो थोड़ा रुके रहेन कोंडागांव में, हमन के काम रहिस हे, आज उपास रहिस हवय वहाँ, तो फल फूल लेवत हे। ओकर बाद फिर हमन निकलबो संगवारी हो। तो संगवारी हो, दिन हमन ह गेन त इहीच ढाबा मेरा रुके रहेन, ओतका टाइम रात के मोर ख्याल से 12 उरा बजत रहिस का नहीं रे। अब अभी घर वापस जावत हन, अउ ये बगल म उर्स होवत हे, मस्त सुनत हे जगह, आगी तापबो कहिके आए हवन, ओ मेरा बैठ के अउ उर्स सुनबो। अभी अमन थोड़ा से सोवत हे, तब तक उर्स। संगवारी हो, हमन पहुंच गए हन अपन गांव घर के दुआरी म, अउ ओस इतना हे पूछा मत, अभी थोड़ा साफ होइस हे, अउ अभी चेन ज्यादा रहिस हे, कोनो कम, कोनो जगह ज्यादा। देखत रहिए, मैं देखात हूँ आप मन ला। एतका पान तो बस्तर म नहीं रहिस हे संगवारी हो, हम बस्तर ले घूम के आ गेन दंतेवाड़ा ले, एतका पान नहीं देखे हन जेतका हमर एती बर हे। अइसे लगत हे कि हम ही बस्तर हे, हमर जरहागांव। तोर हाथ ला टार ना रे। नाम बस। त संगवारी हो, हमन पहुँच गेन घर। अभी सबेरे के 5:30 होए हे संगवारी हो। वो ये देखा, सुनील। पहुँच गेन भाई। टूर कैसे रहिस हे नंदू? ओए गाइड, एती आ, बता। टूर बहुत बढ़िया था। कुछ लोग सोए सोए आए, एंजॉय नहीं कर पाए, हाँ। लेकिन हम बढ़िया एंजॉय कर पाए। सबले पहली तही सोए रहिस, हाँ। संगवारी हो, देखा। नहीं बता रहा हूँ मैं। संगवारी हो, आसू तो चाय पी के ही। अभी खेले के लिए रहती त लाते रे, ए रे देख, चिन्हा लेके आए बस्तर के, देखा रे। आगी तापत हे नंदू सर ह। कैसे रहिस हे टूर? मजा आ गया। बता देवा भाई। बहुत बढ़िया रहिस संगवारी हो, आप मन भी जाहव समय निकाल के। तैं आशुतोष बता रहे त कुछ बोलबे नहीं करे पूरा टूर में। हैं? संगवारी हो, मैं पहुंच गया हूँ घर। एती बर गरम पानी करत हवय।